अंडा तो गैसवा पर एकदम से बाफ देनी। अब जाता एकरा के जल्दी से छील के आ लगिया सुनगा के यही पर तार दे हैं। तो देखो तनी कि गैसवा आजकल भइल बाटे, खत्म हो जाई तो वो दिक्कते बाटे। आ मम्मी जी के कहबे करनी कि मम्मी जी अतिया करें जी जाके तेलवा ले आई, तो तेलवा अभी ना लेके आईनी। तेलवा लेके आई तले छानती नु, अभी तो भातवा का ना बैठैती तो अभी चूल्हा में आगे धरावती है। तेलवा लेके आगुनी आ होय का कहला गैस पे उबाल देले है। हाँ गैसा पूदा उबाल देनी बताई रहोगे मम्मी जी कि आखिर उबाले में देरी होखबे करत होकत नु। हाँ। एगो आग सुनगत तो पूजा करते रहे तो कनी के जल्दी पहले बैठा के नहा धो के तनी पूजा कर लेही। हाँ, हाँ। आ झटपट पूजा कर लेनी ह। अब जा तनी खरी करा के छील के बस पटाक सका तो कर ले। हाँ। तेलवा काहे ना हाली हाली उगा सब भाई अकाजा सुकाजा खाती गैस ह आराम के मिलल बा। सर्द धराव आ पर दे ऊपर बैठा द। तो बताई मम्मी जी एकरा में हमार कौन गलती बाटे? पूजा पाठ करे लगन तो तनी एक पहले अच्छा ठीक बा बैठा ठीक के बा तू क देही। उबाल देली नु। हां कुली अंडा उबाल देली। अच्छा ठीक है करी तीसो उबाल देनी ह का? कुछ ज्यादा हो गेल मम्मी जी? अरे ज्यादा खाए बर रहले ज्यादा कम के का सवाल बा। जितना आइल बा उतना बना देलू। अरे एक बोरा होके एको बोरा चाउर बनानी हनी कम वो करे में का सोचे के बा। जितना आइल उतना उसीन द कम। अच्छा सुन हम जाता नहीं खेते बोझा बांधे के बा ठीक बा। मैं बनिहार लागल बड़ी सा तो खाना में बना देता तो लेके चल जाई। खाना बना दे आई बड़की तो खाना लेके जाई ठीक बा। हाँ अब जाता नहीं बहुत जल्दी खेत में मैं बनिहार आधा के तिहाई कर दियो से लूट पाट के ठीक हो। हाँ लगे से नहीं खेला तो तेलवा कुछ मंगा दी है। अच्छा तेलवा हम जाता नहीं ओकरा कह देबे कि बड़की तेल आन दी है और आई सर्द बना के खेत में खाए के भेजी है। चलो जल्दी जल्दी बना के कह के मम्मी जी के दे दी काहे के खेत में कटनिहार लगल बसन ना होई तो कैसे होई। एगो खाना पहुंचाए के बा के करा से हम खाना पहुंचाई। अच्छा दीदी जी बाई दीदी जी लेके चल ना जाइबे कहम के दीदी जी हो गया तो बुझाते नहीं के का कोरी हमर दिमाग एकदम से काम ना करेगा। ए कनिया के हो जी आई यार आही रे माहिया अलिया के अंडा गई तरह धो देलन जा ना पहुंचलन जा आ हो उबाल देले बाड़ू का अंडा काहे? गरम लागता उबाल देने काहे के मम्मी जी को हम नहीं आ का गई बूढ़ी तहार मम्मी जी खेते पर गई नहीं। आ ये मजा अंडा लिया के उबलावा दिहली हमरो आ तारा से कुछ कहली ना हम राहुल हां राहुल यही में बटे आई ए बचिया जानी तार 6 गो खाली अंडा मैं अंडा त हमार बस जात रही त खाड़ हो गेले दुआरी। अब त कनिया में चाय पियम त ना एक कनी कहां जतन त अंडा ले कनी कि हमरो ले ले सब्जी बनावे कौन सब्जी नहीं के त कहत ई द अब जान जा कनिया के मोय पैसा हम दनिया कब दलिया को बोलावा दे ना त बनाई न दे तू हो। तो दीदी जी हम का जाना तनी आखिर मम्मी जी कहबो ना कने तो 6 गो में हमनी से हमनी में ना होई 6 गो हम अब तार सास को बोली आई बड़ी तू न जनबू बचिया ई बताव जगो तार कावा हिसाब त ये गनु लेबू कि तू बेसी लेबू। खेत पे ले जाए के बटे का हम दे हमरा तो बुझाता नहीं के होबे खराब कइलू जा मैं कइलू जा लुआ खराब। तो जब राहुल हो तो राहुल बर्तन में ना लेके आवे के चाहिए बर्तन तो नहीं लेके जाईती 3 6 भाई 3 गो बेसी हो कन्या में ठीक है बाटे अब अपन रख ला अंडा ना हम जा तनी अपन लेके तू अपन और रख ला 6 गो बना तोरा बुढ़िया खुद छक्का चौका मारे जाने ली ना लिया के बना के खा जतिया बाद में कथि के कने पैसा ले ली हा गजा भाल बटुए। ओए मैया हमरा तो कुछ बुझाते नहीं के आखिर मम्मी जी हमरा से कहलिए कहे ना कि एक कनिया जाए और सब्जी बना दिया अंडा घरे खातिर बना दिया अंडा ना एने हो या फिर खेत पे ले जाए के बटे खाना हमरा तो बुझाते नहीं के। अरे यो तो सोचे वाला बात बा मम्मी जी कहबो 6 गो अंडा लइबे ना करे नी आखिर कहलाऊ नहीं कि हम कैसे का करे चलो जितना बाटे उतना बनाओ चुपचाप मम्मी जी तो खुद कम फिर उन 6 गो ला के हमरा के देके गई नहीं तो ये दीदी जी लेके चल गई नहीं अंडा आवत 10 बजे एबरा हमरा के 20 रुपया दी है 20 रुपया दी है हां ता ढेर पढ़ता का खात कोची बाड़ी घेवड़ा हैं ई लड़की ए तो काम करतिया ये दादा बुझाता के 1000 गो पैसे खाली मांगत रहतिया हैं नेहवा हम तू बिया ना देवे चपल टूट गलो नहीं फेंक देनी तो चपाला तो टूटला का दिन कैसे तो 50 रुपया हइए रहे हमर तो टूटिए गइल है तोरा टूटिए गइल हटे तो चल बापा पैसा भेजता तो ले देबो तुलसिया के माई को से रे रस्सी बांध के चप्पल पहन के जाली और वही पर कटनी पूरा काट लेबे। हां तो हमनी के बूटिए ना टूट गइल तो हमू रसरी बन्हा के पहनहैती ना तो तूहू अस्थिरा जैती सब को जैसे जैसे पहनली स ना पहनबे ना करती जो। अच्छा रजवाड़ा के बेटी हौ का साजियो काहे के बा
हाँ अभी अभी कहाँ से अभी तो अथी भइली ने के त कहाँ से अथी करबी हैं मैं काटता हूं नु आ देखा तई बूढ़ी से अपन कटानी के दूसरा के ना जाए काटे। अरे अब मान ले कि साल भर के कमीनी अभी न एक महीना न खटे के पड़ेला ही हैं साल भर आराम से बैठ के आदमी खालन कि ना खालन हैं तो कारण से हमनी के नैहर में रही है ना पर मिलेला रे कि 18 बजे 18 पर कहत रह जाऊ सीनाथ के ना 17 पर मिले ऊ कहत रे का नाम ह सीनाथ के पतोहिया हाँ। कि चलब ऊ काटे उतर में हम कहीं ना कि ना बाल बच्चा बना से उतर में हम ना चलबी चलब हम अपन खाली कटवाइबे कर एगो हमनी रहे जा काच कुमार तो बाप माई के पीठी पर चलत रहनी जा 1.5 को बोझा लेके और वे दोहरी से ढो ढो के वे लेके जैती जे एकदम मूली माई के नैहर हां दे हम ना जाइम खाली अपन कटवा दे पापा कले बने ऐसे कटवा तो बनी। अच्छा हां तो बाप के बेटी हो ना ई ना के बापे भी चल जाइला हां हो करे के बिना कति पढ़े माने उ लइका त पढ़े जाई करे तो कट जाई तो अभी से हंसुआ चलैले रहबे अभी से हाथ बैठा रही त ठीक नु रही हैं हमरा के मुआ देले बाड़ू बिस्को ना दे तो हम शादी के ना जो आओ धीरे धीरे हे भगवान ई लड़की से तो एकदम हम परेशान हो गइल बानी खाए के बेरा पर बाल बच्चा ने खा से कहत ना कि हम ना खाई हैं आ काम करे के बेरा पर एगो काम करते सब पैसा जोड़त ऐसन 6 बजे के गइल बे 9 बजे तक कहती कि हमरा के 20 गो रुपया दिहे आ घरे अंडा में बनाते तो ऊ ना खाई ऊ तो चाभी तो लावे चाभी हैं एहनी के तो औरी हमरा तंग कर देले बाड़ी सा बनल हो कुछ चाहवा लई है केवाड़ी बन बा कहाँ गोइल बिया केवाड़ी बन के बुझे त काटे पीटे का चलू के माना कइले त जइहे मत आई देखो मेहरानू चल गई कोनो के कहला में गोइल न तो एकरा माना करी ना जोन बात माने ले अब बताओ ये कुछ खाऊं के खीबो ना कइला से भागो यही पर दिमाग खराब होला त बोलला पर कहले बोलत बोली ना त का करी हैं आई देखा कहाँ गुरु हो कहाँ हो हटी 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 कोनी के आई हो मैया हाय देखी हाय ये का हो ढगरा मत देखो मने ढगरा जाई हैया अंडा वहा था ना देखी कतने अंडा लिए नहीं है देखी तो लियो नहीं तो हाथ ना इतना अंडा बनी कहाँ ले देन दिया पागल हनी हाथ ना कइले बनी अंडा लिए नहीं बनावे के खाए के बढ़िया से तो मैंने तू हमारे कहे ना कलो तो अंडा किन के ले बनावे के बगलिए में पैसा निकाल लेनी त का दिक्कत बा निकाल लेनी है बगलिए में ले? हां बगलिए में निकाल लेनी है जा हम कहते तो गिर गुल पैसा बगलिया में तू निकल ले बड़ू हम ही निकल के अंडा लिए नहीं है जान जाई पूछी काहे खाती कनी कहियो के अंडा खले बन जा अंडा कड़ी बनाई अंडा के तरकारी बनाई गर्मी के- अंडा के भुजिया बनाई अंडा के पापड़ा बनाई अंडा के थी जी का कला पोच बनाई आई माने हाथ ना अंडा एक दिन खाई जरूरी बा हैं का हो जाई अंडा खराब होखे वाला बाद आधा दे तनी बाद में खाइम जा जब मिल गइल हमारा त हम छोड़े वाला बनी वो तो हमारे बारे में जानते बनी माने पैसा वाला को तो ठीक निकाल के कोइला ना इतना ले आके और काम रवा लगी हती रही का? पैसा के पैसा रही अंडा के अंडो खा ले कहाँ चुप रह। पैसा बा बानू अतिर बानू जहां बात हां अतिर बा आ का रवा जहां जहां कइले बनी जे हमरा ई नहीं के बुझात तो करी ना बताओ तो हाथ ना अंडा आई तो देन दिया कहाँ ले का कइल जी माने तू पैसा बचावल जाई तो खाही में सब खत्म कर दियल जाई हैं बाप हो बाप ई कुलादा ता नहीं मोर देथी करेला न तिल के ताड़ बनावेलन की का पैसा धइल बा त लेके जाके खरीद के ले वही ना तो हमर कमजोरी भइल बा ये बुझाता कि मौगे के दूध पियाई तनी हॉर्लिक्स पियाई आ तनी काजू किशमिश खियाई तनी दूध में घोर के हल्दी डाल के दीही कुल बुझाता माने कहतू तो हम ना लेती काजू होके चाहे किशमिश होके चाहे अंडा होके ना लेती अपन ले जाके ई ठीक कइलहू कोई क्या कहते अगर मौगी आवती है दुकान पर किन के अपन ले जाती है जाई तनी कढ़ाई में लौकन को दिन तली है धरी अंडा उबाली हम जात लौकन देतन धरी धरी ई कातना के ले लहू हाता ना तनी मन ही अंडा बहु जाता एक ट्रे बा एक ट्रे नहीं खे एक ट्रे में कम बाटे 6 गो माने दो आदमी खोजन 6 गो भले हाता ना खोजन अंडा 6 गो कम माने 24 गो अंडा बा में तब ली उतना हमरा गिनती ना बुझाला 9 6 हां तो बुझाई 24 गो अंडा जल्दी करी गरमी के दिन बा धरबो करे तो खराब हो जाई रवा ना खाई अपना खाती हम बनाई बोली हां अरे मर जेबू खा के ठीक गर्मी बा। इतना होला ठीक बा मोरम तो ऐसे बढ़िया का बाजी और आते मोरम रवा आगे मोरम तो ना एमे ना लेके जाई यार बोल तो बुझाते नहीं का करी रुक अंडा फेंकते ना तो ले जाके और चाची किनते आवते हाँ दीदी हये ठीक कर नेहवा आइला सिया हो हाँ नेहवा आइला सिया
वहाँ के तो सब्जी भात खा के अभी तक कोई नहीं होनी आ। खा के भाग गइल ना। हाँ। आ त ना लड़की बदमाश से कहनी के चल रे जोरबा बाटे के बाटे। अब हंसुआ धइले रही खाली हंसुआ हम बांट देता तुरंत गुरहिवा कर देता नी। उ लड़की के त हमरा बुझाते नहीं हम का करी का ना करी। बनैलू है अंडावा? अंडा हाँ आ मौगी भकुआ तड़ू हो एगो टरे अंडा दे के आ तारा के भोर हरिये में हम गइल बनी के बना दी है आज हु। दीदी का दीदी मम्मी जी से रहो ना पूछनी है कुछ का पूछे के बाटे? बनावे खियावे के बाटे त मम्मी जी से पूछे जाई। इहो रहो ध्यान काहे ना कि जब हम कहत नहीं कि यहाँ बुच्ची सब्जी भात खा के गन त रहुए बताई मम्मी जी के कहिया से आदत हो गइल 6 गो अंडा लावे के 6 गो अंडा ला के आ ध के गइल बनी अंडा हम नहीं 6 गो अंडा हां पगला उगला ना नु गइल हो मौगी। राती हम एक टरे 30 गो गिन के अंडा लेके आइल बनी कि बना दिया लइका फैका बना सा खइहन सा पिहन सा। ये पहले बता रहुआ कोई नहीं अंडा लावे कि मम्मी जी गई रही अंडा तो हम ही लन के रख ले बनी मम्मी जी पैसा देले रही 200 रुपया। और में कोई के रहे और कहा कोई के अंडा रहे हैं? मम्मी जी दुकानी पर जाई ना दुकानी पर हुआ के हम भेजी ना जल्दी एगो ओ पागे उनका बुड़बक बना के चल देवे लन सा। ना बताओ तनी आ जनो दीदी आवे नी नु दहिया लेवे के रोज रोज आवे ना तुनी दीदी ससी के मौगी। हां हाँ का भइल तो उ बताई उ अंडा नो 24 गो के 25 गो रहे नु लेके चल गईली। आई हो दादा अब न हम का करी। तो कहत रहे हम ना देत रही तो कहत कि एक कन्या हमारो अंडा में उबाल देले बड़ो कनी काहे कि तो हमनी के अंडा ह तो कहत रही कि ना एक कन्या तार सास कहले बहनू कि एगुड़ी में हमनी के जात रही अंडा लावे ओनिए जात रही तार सास तो हम कहनी कि ए दीदी जी लेके आ जाई ओनिए अंडा ले आई बस उहे अंडा में आ गइल बाटे तो द उबाल देले बड़ू तब तो। आहो त तहारा से केहू बुड़बक बना के कह दी कि ना हमरा के हई ना त हई काम बाटे त तू दे देबू। हां तो हम का कहले बहन दीदी हम जानी कि उनकर उ अंडा ह तो उ अपन फाड़ में लेके उनकर अंडा हटे। हां के आदमी घरे खातिर बनावे खातिर 30 गो अंडा हमें लेके आइल बनी दुकानी पर से। हां आ कोई तब तरह से कुछ मांग के लेके चल जाता तू कर देबू। तू काहे ना कहलू के बूढ़ी आई चाहे दीदी जी आई ना तब हम तारा के दे हम ना दीदी वो बात मानी हम खुद रेटत रही कहत रही कि ना मत ले जाए हम तो ले जाए तो खुद उफाड़ रोक के जल्दी जल्दी बोटोर के लेके बस चल गए कहते कने देर हो तो हम जाता नहीं तो हम 6 गो अंडा का बनाई जुन जुन नहीं लागत हटे तो रख देले बानी नहीं की बनैले हम। आई हो दादा हम कहतनी लइकिया के मारतनी कि पैसा का करे भी घरे अंडा निखे बनत हैं ये गिर के हम यानी के राती के तरकारी और भात खियले बाड़ू हम कहतनी के तू अंडा ना बनैलू हु ना के चल गइली दीदी। कहां बड़ी बूढ़ी बूढ़ियो तो अभी खेतवे पर रहली ही अयन तो लगरे हम कहतनी कि नहीं बोला हटा देतनी हम। ये भगवान जी हमरा तो बुझाते नहीं के अगर वहां के झूठ बोल के काहे लेके कोई नहीं हमरा से कन्या द अंडा सब कह देले रहती त हम एगो दूगो दे देले रहती एक बार होत ना मई अंडा लेके चल गले खाली 6 गो हमरा के दे देली। मम्मी जी हम तो खुदे बताई तक दीदी तो गई रही अंडा लावे कितना एक नंबर के मेरा रूख खचड़ी भी है बताव आन कोई के घर में ढूक के आया अंडा लेके धीरे से चुरा के लेके चल गल चुराइले ना कोई खाई हो बनिहानू की खाए के जल्दी खेत में विदा कर बताओ बनिहार लूट पटार मचल बस हटिया बनले बस हते हते अब बताओ कि जौन मंगिया सब तुम आ गई नी रवे पे तभी जात रहनी ही का करे ई ना बुझाला का करी हमरा तो बुझाते नहीं खे अंडा एक ट्रे दे के आईनी ही कहनी के 3 बजे भोरे में लान के दे के मैं रतिया में लैले रही कहनी भोरवा में के ले रे कहनी में बना दिए वो सब उबाल दी है। हां का कइले बिया ना के ससिया बो के लान के आ 24 गो अंडा दे के अरिया देली बिया ससिया भके। हां उहा के बेकूफ बना देले बिया के तार बूढ़ी के हम देले रही पैसा अंडा लावे खातिर ओ आ उहे में मिला के उबाल देले बिया घूघ बा ठेना पा बोली बाबा गुटर ना। हां उहे हाल भइल बाटे घर में बैठल बेहवर चलावती है ना दादी चलावतिया कि ससिया बो से कइले हिया। अरे उ का कइले बिया कहते ना उल्लू बनैले बिया कि तार सास के हम पैसा देले रहनी अंडा लावे खातिर हमरा पैसा देले 24 गो अंडा ले जाके 6 गो रख लेबे उ का कहते कि हम मोसी रख देले बानी उनकर झोटो के बारे लग हमरा के काहे के हमरा करे भेटा कि उ हमरा पैसा वो दे तो हम कहतनी कहते ना कने मां कि दीदी जी पहले बताई रहुआ कि रहुआ लइले बनी अंडा की मम्मी जी त हम बोली कि हम लइले बनी अपना से त उ कहत है कि बूढ़ी के हम देले बनी पैसा अंडा लावे खातिर
कहतिया तब भीतर भीतर घर में घुस के तैसे त कोनो सामान तू- तक मंगवा ली ई नहीं जान कि सोसिया वो कतना झड़ताली ह ई तो अनेवा का जनतिया उ न लंगटिन बिया खेलवाड़िया हैं लंगटिन बिया तो ओकरा के अब चलतन तब ओकरा के हम कुल अथी छोड़ावतनी ओकर छोटा कबार तनी ओकरा दुआर हां चली भूखे में आके निकलत चल दो ओकरा के बतावतन चल बताओ हो ई कतना झड़ताली बिया आ जाके हमरा पतो अरे ससिया बो तनी हने निकल तो तोर सब दिन के अथी झूठ है सच है तोर अथी मांगला खाली छोड़ा देता नहीं बरा करे ते हमरा पैसा देले रहली हां कि जाके हमरा पतो ही ले मैं अंडा उठा लिया बड़े आय का भइल हां तोरा लाज लागत रे कोनो गतरी में आय मने का चीज के ला अरे हटा तो मुंह उठा के या कर केहू के घर ले हाँ, मांग हो के कनेवा। उठा ले ई तू बताव कि कहिया हमने के लमरिया देले हौ आ कौन चीज हम कइले बानी कौन चीज कइले बानी हां अंडा कनेवा के से लेके तिया 24 गो अंडा लेके आइल हड़ू का ए कौना पेटा में डलाबू अंडा हमरा घरे अंडा का रो घर कब कइनी ह हां देखो बागा का हवा कनेवा तारा चिन्हत नहीं है का हाय माई ना। हैं ना वो कोनो ए जाके हमरा ये तरह हमरा का झूठ सच लगावल सन खेलवाड़िया हां एक तरह का सन मांगे जरनी देखो माने ओने अंडा के तो तोरा कहो तो ठीक लगी ना हैं हमरा का तार मर्दा मरना जी कहे हम सुनो। तार मरदा मर ना जाई तनी अधिक मत बोला हम तो भागा जा भागा जा मत जोर भागा करे भागी काहे खाती भागी झाड़ा झोटा ये जे गिरा के सोसिया हमार कुछ हमर करी ना मर्दा रही तब उठा के अंगने पटक दी हाँ, हां यही जे पटक दी अरे तोर मादा तो चूहा भर पानी में डूब के मर जाते रे काहे कति मर्दा काहे रे मोछ लेके चली आ चोरी मांग में छिनार करतन का चोरी छिनार लज लगाव देते चोरी छिनार करता ही बड़ी काला ला कह दी काला ले रे चाची का है कनी बनी निकाल लाठी निकाल दोनों का मार के गिराई नहीं जा मारे काहे चले बजे मौकी से ई बतावा तारा मौगी का तो नहीं खे 24 गो अंडा अपने घर में से चोरा के लेके लिया कनेवा से मांग पैसे के कहता वो पैसा लेकिन के ले कहते हम बोलते पैसा लेकिन के ले आइए रे हां चल तो हमारे घरे अब भाई तोरो के आइए करो के दूध पानी के पानी हिसाब क्या करो कहता है? बोलाई अपन कौन ना बोलाई जाए हां बोलाई हां आइए बोलाइए रवे नु है बोली ये मैया मैया ये मैया आइए काय मैया बोल तनी बताई अंडा लेके रही 6 गो मेहरानू छोड़ के अरे पानी ना किरार सास कहता एक ने जाके ले ला अंडा 6 गो हमर ध दिया अंडा का कहत पैसा पड़ुए जो है पैसा बगलिया में के को पानी जी ओकर ना कहू हैं तो दे देनी दुकान पर जगह पे बना कि दुकान वाला फेंकले बा छिहत्तरी है छिहत्तरी पैसा छिहत्तरी है मांग के बस छोटीन बिया छोटीन तब का यही तो 76 पर आए हैं ओने मांग के ले आते तो कहता बड़का मोछ लेके चलता रहा लाजो तो नहीं खे लागो सही बात बा बताइबू कि ना बताइबू हमने की जाना जी हाँ, नहीं खे जाना नहीं खे जाना माने की जैसे हेरा किन के नहीं तारा करे दुआरे थुकाऊ ना जान जैसे तू धनिया खाती माना कइलू बुझाइल अंडा के कैसे चल गइल खाती गइलू हु चाटे खाती तू ही तो छटा बाबा तब हमर मर्दा हम चाटा तनी जा तो ई झगड़ा माने तू बताओ किन के लेल बहु के चुरा के बताओ पर हनिका जी बताइए ना माने मौके में झूठ बोली अच्छा ये बाबा तार मौगी झूठ ना काय बोली क्रिया खाई खा काय क्रिया खाई हां हां बस हो गई खिया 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 अंडा का मर्दा के जन्म में अंडा भरबा अंडा भरबा अंडे भरबा ई ले के चुरा के ना ना तू बताओ सही बताओ ना अयो तो दा मार तो ए पप जब तक मारम न तो किए जाई मारा बाबा कैसा रार ई में हरिया त मारा तर हमरा के बोला ना झगड़ा खाली कर के मारब का अभी हां देखो अभी का कलश रुक लिए बनी कहत रहे कि अच्छी हई हाथी चुकी देखे के बिया अरे दूरे आए दादा कुकुरे बिला रहे इधर घर में केवाड़ी खोल कर दिया त ना आई ए भौजी जाओ जा बस हो पैसा गई। मर ले लिया पैसा 24 गो अंडा निकालो अब अंडा निकाले अंडा जांगा पैखाना के टंकी में ले लिया जाए अंडा जा अरे छोड़ देना हम कह देनु हम एकरा हिसाब करो में कर हम चाची पैसा दे दे मेरा से अंडा हम पैसा दे देम जा ठीक बा पैसा दे देबे चलो हम अभी जा लाज है ये नहीं का कहे हिसाब किताब कर लिया तब हम आवत नहीं पैसा ले लिया पैसा